जंग में रहने एक इशाल नामी लड़की, 17 साल की उम्र, फर्स्ट ईयर की तालब इल्मा और सैयद घराने में पलने बढ़ने वाली लड़की इशाल फातिमा घर से रोल नंबर स्लिप लेने के लिए गई और माँ बाप को कह के गई थी कि रोल नंबर स्लिप लेके सीधी टेलर के पास जाऊंगी और वहाँ से कपड़े लेके आऊंगी ताकि मैं पेपर देने के लिए जाऊं तो हर दिन नए कपड़े डाल के जाऊं और खूबसूरत से खूबसूरत लगूं। हाय, उस बेचारी लड़की को क्या पता था कि मैं घर से बाहर निकलूंगी तो मैं शैतानों में गिरी जाऊंगी और मेरे साथ वो करेंगे खुदा किसी दुश्मन की बेटी के साथ भी ऐसे दरिंदी। अस्तगफिरुल्लाह। चलें जी, बात करते हैं। इशाल फातिमा नामी सैयद घराने की लड़की थी ये। 4 तारीख को घर से निकलती है रोल नंबर स्लिप लेने के लिए और बड़े प्यार के साथ अपनी माँ को कहती है कि अम्मी, मैं रोल नंबर स्लिप लूँगी तो फिर उधर से मैं सीधी टेलर के पास जाऊँगी और फिर रात को आपके लिए मैंगो लेके आऊँगी और इकट्ठे बैठ के मिल्क शेक खाएंगे पियेंगे। और माँ ने भी हंस के पप्पी और जप्फी लेके उसको दुआओं के साथ विदा किया। अच्छा जी, फिर क्या होता है? फिर यूँ हुआ कि माँ और बाप ने जब रोल नंबर स्लिप और उसने बाज़ार से जो टेलर के पास जाना था, उनके घर वालों ने 4 घंटे तक इंतज़ार किया। माँ परेशान होती है और बाबा को कहती है कॉल करे, शाल अभी तक नहीं आई। बाप ने कहा रास्ते में कोई काम होगा तो आ जाएगी, परेशान ना हो। फिर जी 5वां घंटा हो गया। इशाल फातिमा की माँ परेशान होती है और कमरे में जाती है, मोबाइल लेके इशाल को कॉल करती है। इशाल का आगे से नंबर बन जाता है। इशाल की माँ इशाल के बाप से कहती है कि मेरा वो आगे से तो नंबर बंद है। बाप ने कहा परेशान होने की कोई ज़रूरत नहीं, बैटरी ख़त्म हो चुकी होगी तो वो आएगी ना तो फिर मैं उसे कहूँगा कि बेटे कम से कम इतना तो मोबाइल। घर वालों ने सिर्फ इसी वजह से रिपोर्ट नहीं करवाई, लोगों को नहीं बताया कि लोगों ने यही कहना है कुरी पैरी सी कुरी नहीं सी चंगी, किसी नाल निकल के टुर गई, फलां हो गया फलां हो गया। बेचारे कार वाले ऐसे गल ऐसे शर्म वास्ते वो मुँह दबा के बैठे रहे, पर उन्होंने नहीं पता पिछे केरी कियामत हो गई उन्होंने नाल। अच्छा जी, फिर अगला दिन होया, फिर अगला अगला दिन था। फिर घर वाले निकलते हैं, फिर सारा दिन मारा मारा फिरते हैं, देखते हैं, ढूंढते हैं, किसी किसी को भी, मैं कहती हूँ मोहल्ले वाले को भी मेरा रब बेहतर जानता है। यकीन माने, मैं भी बेटियों की माँ हूँ, मैं भी बेटे की माँ हूँ। मेरा दिल नहीं कर रहा मैं बोलूँ क्योंकि मुझे डर लगता है। अल्लाह की लाठी बेआवाज़ है। बस ये मैं इस वजह से बोल रही हूँ कि खुदा का वास्ता है, हमने अपनी बेटियों को पढ़ाई के ऊपर जोर दिया है। पढ़ो पढ़ो पढ़ो, खुदा का वास्ता है उनको इतना मजबूत बनाओ कि कोई शैतान सामने आ भी जाए तो उसकी टांगों के अंदर अपनी मुक्का मारो कि उसको नानी याद करवा दो उन बेशर्मों को। अपनी बेटियों को मुँह बहादुर बनाओ, अपनी बेटियों को मुजाहिद बनाओ, अपनी बेटियों को इतना बना दो कि शेर की नज़र सबको देखे। इशाल फातिमा इतनी खूबसूरत लड़की थी, यकीन माने इतनी खूबसूरत लड़की थी। लेकिन अब क्या हो रहा है, लोग उसको बातें कर रहे हैं। जिस बेचारी के साथ इतना कुछ हो गया, इतना कुछ हो गया, 3 दिन तक 3 शैतानों ने उसको कमरे में बंद रखा और पीते पलाते रहे और डैश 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 डैश, समझ रहे हैं ना मैं जो कहना चाह रही हूँ, वो करते रहे। अल्लाह माफ़ी दे। क्या हाल होगा उस बेचारी लड़की का, किस तरह अपनी माँ बाप को याद करती होगी, किस तरह आवाज़ें देती होगी, किस तरह चीखती होगी, किस तरह अपनी जान छुड़ाती होगी उन शैतानों से। हाय मेरे रब्बा, अल्लाह माफ़ कर दे, अल्लाह माफ़ कर दे, हम सबको माफ़ कर दे अल्लाह। हम सबकी औलादों को नेक बना, फर्मा बरदार बना अल्लाह ताला। अल्लाह ताला अल्लाह हम सबको नेक बना दे, हम सबको नेक कर दे मेरे अल्लाह। यकीन माने मुझे अब ऐसे लग रहा है जैसे इशाल किस तरह आवाज़ें देती होगी, किस तरह रोती होगी, किस तरह चीखो पुकार करती होगी, किस तरह उन लोगों से अपनी जानें छुड़ा रही है, किस तरह कहती होगी कि मैं कमरे से, मैं यहाँ से भाग निकलूँ, मैं भाग जाऊँ। हाय, अब कहानी ने जी नया मोड़ लिया है। मोड़ कुछ इस तरह से लिया, वो एक आदमी पकड़ा गया, फिर 2 बंदे और पकड़े गए। पता चला एक इशाल फातिमा थी और 4 लड़के थे जिन्होंने उसके साथ ये सब कुछ किया। अब चारों लड़कों ने बयान पता क्या दिया है? बयान में ये आया कि वो अपनी मर्ज़ी से हमारे साथ आई थी और फिर हमने वहाँ रास्ते में से कुछ गोलियाँ टैबलेट ली और हमने भी खाई और उसको भी खिलाई और वो भी उसने भी पिया और हमने भी पिया और हम सब ने उसकी मर्ज़ी के साथ, अल्लाह माफ़ी दे, ये सब किया। अल्लाह मुझे माफ़ कर दे, अल्लाह हमें माफ़ कर दे अल्लाह। बस पता नहीं
یہ بچے، یہ لڑکے جو 3-4 شیطان ہیں، پتہ نہیں کوئی سٹرونگ فیملی ہے ان کی، یا کتنے امیروں کبیروں کے ہے، یا کیس کو بدلا گیا ہے، یا کوئی دوسرا رخ دیا گیا ہے، یہ سوچی سمجھی کوئی اسکیم ہے، یہ کوئی پلان ہے، یہ کیا وجہ ہے؟ آخر کیا وجہ ہے؟ یہ کہانی کس طرف نکلی اور کس طرف چلی گئی؟ اب لوگ اس مرنے والی کو برا بھلا کہہ رہے ہیں کہ وہ ہی ایسی تھی۔ اب ہمیں نہیں پتا کون کیسا تھا، مرنے والی چلی گئی۔ میں یہی کہوں گی کہ اللہ تعالیٰ اس کو جنتوں میں اعلیٰ مقام دے، اس کی اگلے پچھلی غلطیوں کو معاف کر کے اللہ تعالیٰ اس کی بخشش کر دے، کہ ماں باپ کو صبر دے اللہ، اور ہم سب کی اولادوں کو اللہ نیک بنا دے، فرما بردار بنا دے، ہم سب کی اولادوں کو ہدایت عطا فرما میرے مالک۔ عزت کا جنازہ کبھی بھی کسی کا نہ نکلے، تو عزت دینے والے اللہ، تو عزت دینے والا ہے، سب کی جھولی میں عزت کے، سب کے سروں پہ عزت کا تاج سے جا میرے اللہ، کسی کو بے عزت نہ کر۔ ویڈیو بنانے کا مقصد صرف میرا اتنا ہی تھا کہ خدا کا واسطہ ہے اپنی اولادوں کو جہاں ہم کہتے ہیں نا پڑھو پڑھو پڑھو، وہاں دوسرا بھی لیکچر دیں کہ بیٹے یہ بری بات ہے، بیٹے یہ بری بات ہے، بیٹے ایسے نہیں کرنا، فلاں جگہ ہوا تو اس کا یہ انجام ہوا، اس کو یہ سزا ملی، بیٹے تو نے ایسا نہیں کرنا۔ اور اپنی بیٹیوں کو جہاں آپ کہتے ہیں نا مرد کے شانہ بشانہ ہے اور اس کی تعلیم پہ زور دیتے ہیں، اس بیٹی کو کوئی بیٹو اسی شیطان کو شیر کی نظر سے دیکھو۔ گھر سے جب باہر نکلتی ہو، ہاتھوں میں چوریاں بے شک، سر پہ دوپٹہ ہے بے شک، اور پاؤں میں ایری والا جوتا ہے بے شک، تو صنف آہن ہے بے شک، کہنے کو تو نازک ہے، لیکن نہیں، تم نے کسی مرد کے سامنے کھڑے ہونا تو مرد بن کے کھڑے ہونا ہے، مرد کے سامنے تم نے کمزور نہیں ہونا۔ یہ ہاتھوں میں جو تم نے چوریاں ڈالی ہیں نا، جب وقت آئے نا تو سیسا پلائی دیوار بن جائے۔ یہ تیرے ہاتھوں میں چوریاں چھن چھن نہ ہو، ان ہاتھوں میں ہتھیار بھی ہو جس سے تو اپنا بچاؤ کر پائے۔ اگر یہ تیرے سر پہ دوپٹہ ہے نا تو یہ نہ سمجھ کہ میں ایک لڑکی ہوں، میں ایک کمزور ہوں، نہیں بھائی، تیرے سر پہ دوپٹہ تجھے بتا رہا ہے تو بڑی عزت والی ہے، تو بڑی غیرت مند ہے، اور اس عزت دوپٹے کی لاج رکھتے ہوئے اپنی عزت کو بچانے کے لیے نا تو نے دشمن کی آنکھ میں نا آنکھ ملانی ہے اور اس کو نیست و نابود کرنا ہے۔ ہمیں اپنی اولادوں کو اب یہ سبق دینا ہوگا۔ بیچاری کیا کرنے گئی ہے؟ فرسٹ ایئر کا رول نمبر سلپ فرسٹ ایئر کی لینے گئی ہے، اور رستے میں ٹیلر سے کپڑے لینے کے لیے گئی ہے کہ میں کپڑے لے کے آؤں گی اور روزانہ ہر پیپر میں نئے کپڑے ڈال کے جاؤں گی، اور سہیلیاں کہیں گی شکل کی تو پیاری ہے لیکن ڈریسنگ بھی کتنی پیاری ہے۔ ہائے اس بیچاری نے سوچا کیا اور ہوا کیا۔ اب لوگ اور یہ کیس کا نیا رخ، جو یہ سارے لوگ کہہ رہے ہیں کہ وہ خود اپنی مرضی کے ساتھ گئی تھی اور وہاں سے اپنی مرضی کے ساتھ یہ کھایا پیا کیا کرایا، یہ سارا آپ لوگوں نے کومنٹ باکس میں بتانا ہے کیا یہ سب جھوٹ ہے نا، کہ آپ کی بھی یہی رائے ہے کہ لڑکی اس میں ملوث تھی؟ پلیز کومنٹ باکس میں بتا کے جائیے گا۔ السلام علیکم ورحمۃ اللہ۔ یاد ہو گیا لیسن کہ نہیں؟